हेलो। नमस्ते। हर हर महादेव। तो हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो आज हम भैया वो सब खातिर ले करके आइल बानी एगो बोलबम के गाना बाटे। तर्ज बा कि सोना सड़िए में परी लागेलू। प्रमोद भैया के धुन पर तर्ज पर ही गाना ले करके आइल बानी। बहुत ही एकदम जबरदस्त एगो बढ़िया गाना बाटे। इ लइका बाबा से गुहार लगावता। आ इ प्रेमी प्रेमिका के मैटर बा जौन लिखले बानी गाना में दर्शैले बानी भैया। तो हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि गाना इ वीडियो इ मैटर आप सबके बहुत ही बेहद पसंद आई, अच्छा लगी और आप सबके प्यार दुलार सपोर्ट और प्यार और आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के ढेर सारा मिली। तो चलिए भैया, जब भी भाई अभी तक हमारे इस चैनल के सब्सक्राइब नहीं कइले प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो लेकर के आई नोटिफिकेशन आप सबके पास पहुँचे। और ये वीडियो भैया अच्छा लगी, पसंद आई आप सबके, तो आप सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करब जा और एक एक लाइक अपन करब जा और कमेंट करके बतलाइब जा कि हाँ ये मैटर गाना लागल कैसन। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे के होखी या म्यूजिक बनवावे के होखी तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता ना लोग। तो चलिए हम ज़्यादा देर ना करते हुए मुखड़ा के डमी करके सुनावत तनी। बोलबम के गाना बाटे, तर्जबा परी लागेलू। प्रमोद प्रेमी भैया का भी कुछ दिन पहले जौन गाना बाजते रहे वही गाना पर ही गाना बा कि बाबा दिल हमार तोड़ दिहली आ सोना सावने में छोड़ दिहली। कि बाबा दिल हमार तोड़ दिहली आ सोना सावने में छोड़ दिहली। कि बाबा रउआ से लगाई अरजी आ सब बाटे रउए ऊपर मरजी आ नाता दोसारा से जोड़ लिहली आ सोना सावने में छोड़ दिहली। आ बाबा दिल हमार तोड़ दिहली सोना सावने में छोड़ दिहली। तो चलिए मुखड़ा रहा भैया, आप सबके मुखड़ा कैसन लागल और आप सब पूरा वीडियो में बनल रहम जा। पूरा फुल सॉन्ग बाटे हमनी के फर्स्ट अंतरा बा। हमनी के फर्स्ट अंतरा बाटे, पूरा फुल सॉन्ग बा भैया। तो आप सब वीडियो में बनल रही जा और लिखल शब्द समझ में यदि ना आई भैया, काहे कि खुद हमरे समझ में आवता कि आप सबके समझ में ना आई बुझाता, तो लिखल हमार यदि शब्द आप लोग के समझ में नहीं तब आप लोग वीडियो के ध्यान से देखब जा, सुनब जा, जौन हम गाइम आप लोग के ओसे पकड़ में आ जाई कि का लिखले बानी। तो चलिए हम रोज सबके फर्स्ट अंतरा के डमी करके सुनाओ तनी। और जे भी भाई के हमसे पर्सनल गाना लेबे के होई, म्यूजिक बनवावे के होई, तो आप सब भैया संपर्क कर सकतानी जा। कि रहे पालान बाबा पहली सोमारी आ साथे आवे के रहे करे जल ढारी। बाबा रहे पालान बाबा पहली सोमारी साथे आवे के रहे करे जल ढारी। कि बाबा देखाई दी अपन सकती आ रोज करी हमरा और भकती। आ बिन कसूरे मुँह मोड़ लिहली आ सोना सावने में छोड़ दिहली। बाबा दिल हमार तोड़ दिहली आ सोना सावने में छोड़ दिहली। तो चलिए हमरो सबके भैया ये फर्स्ट अंतरा ला सेकंड अंतरा की ओर लेकर के चला तनी। तो हमनी के सेकंड अंतरा बाटे और जे भी भाई के गाना ई गावे को हुई अच्छा लगी तो भाई अपन नाम रह करके, दोस्त मित्र साथी के नाम रह करके आप लोग गाना के गा सकत नहीं जा, कोई दिक्कत नहीं। जहाँ कुछ दिक्कत हुई तो आप लोग हमसे संपर्क कर सकत नहीं जा। और ये भैया लिखल यदि शब्द समझ में नहीं फिर हम आप लोग से बोलत नहीं, तो आप लोग वीडियो में पूरा बनल रहम जा, वीडियो के पूरा देखब जा, ध्यान से सुनब जा, मैटर समझ में आई का शब्द लिखले बानी। चली तो हम सेकंड अंतरा के डमी करके सुनावतनी। कि कलयुग में बाबा निभावे कोई ना साथ हो आ जेकरा के आपन मननी उहे कैलस घात हो। एह कलयुग में बाबा निभावे कोई ना साथ हो आ जेकरा के आपन मननी उहे कैलस घात हो। कि रोज बारी हम धूप बत्ती
कि बाबा जनुआ के फेर दी मती, कि दीपक से हाथ दूनो जोड़ ली हाली, आ सोना सावने में छोड़ दी हाली, आ बाबा दिल हमार तोड़ दी हाली, आ जानू सावने में छोड़ दी हाली। तो चलिए आप लोग की सेकंड अंतरा कैसा लागल, आप लोग पूरा वीडियो देख करके कमेंट करके आप लोग जरूर बतलाइए। तो चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय हो माँ सरस्वती।